नमस्कार प्रणाम भैया। हम आप लोग के छोट भाई वीरेंद्र यादव वीरू आप लोग का सामने फिर बिहार चुनाव से संबंधित एगो गीत लेके आयल बनी। जैसे कि पिछला दिन हम एगो वही बिहार चुनाव के ऊपर कविता प्रस्तुत कैले रहनी, जो ना कविता के आप लोग बहुत ज़्यादा दुलार प्यार देनी जा, हमरा बहुत अच्छा लगल। आप लोग ऐसे ही सपोर्ट करते रह जा अपने छोट भाई के। आज हम फिर खेसारी भैया के सपोर्ट में एगो चुनावी गीत लेके आयल बनी। अगर गीत आप लोग के अच्छा लगी तो लाइक करब जा, शेयर करब जा। हमारा चैनल पर अगर नया हो खब जा तो चैनल के सब्सक्राइब कर ले हब जा। हम बता देना चाहते हैं भैया कि जब से खेसारी भैया के टिकट मिलल बा आरजेडी पार्टी से, तब से विरोधियन के रात के नींद उड़ गई बाटे। उ ना चैन से सूत पाओ तड़सन, ना खा पाओ तड़सन, आ ना रह पाओ तड़सन। दिन रात खाली खेसारी भैया के नीचे गिरावे का प्रयास में लागल बड़सन, जो उनकी पॉसिबल नहीं खे। काहे से कि खेसारी भैया एगो ऐसा व्यक्तित्व बाड़न जेकरा में कौनो दाग नहीं खे। बड़ा परिश्रम करके, स्ट्रगल करके एगो गरीब के बेटा इतना बढ़िया अपन पहचान बनी ले बा, जेकरा के सिर्फ यूपी या बिहार ही नहीं बल्कि 2, 4, 10, 15 देश में लोग जानत अड़न, प्यार करत अड़न। आ स्वभाव खेसारी भैया का इतना बढ़िया है कि ओकरा बारे में तो कुछ कहले ना जा सकेला। आज जब खेसारी भैया के व्यक्तित्व में कोनो कमी ना मिलल है तो अपोजिशन वाला उनके टारगेट कर खातिर, उनके नीचा दिखावे खातिर एगो नया फार्मूला ढूंढला हसन कि नचनिया के टिकट मिल गई बा, भजनिया के टिकट मिल गई बा। के नहीं खेना चाहते दुनिया में? हर इंसान नाच रहा बा कहीं ना कहीं, केहू ना केहू के पीछे, केहू केहू का इशारा पर नचता। आ नाचल अगर बुरा है तो हम वो शिक्षित इंसानन से पूछल चाहतनी जो कहीं भी मंच पर पब्लिक प्लेस में जाला सन तो ई दावा करल सन कि शिक्षा और इस संगीत में बड़ा गहरा संबंध है। शिक्षा आ संगीत एक ही तराजू के दूगो पहलू है। ऐसा ऐसा कह के जनता के मोटिवेट करल सन आ उनकर लोकप्रियता जीते सन, उनकर मन के जीते सन। आज उहे बेटा जो उन कला का क्षेत्र में वो बहुत बढ़िया पहचान बना करके और फिर अपन समाज के सेवा खातिर राजनीति में उतर रहा बा, तो ओकरा पीछे इतना कटाच करता लो। हम केहू व्यक्ति विशेष के नाम ना ले सकेला, मैं बहुत जना बालो जेकरा के परेशानी बटे खेसारी भैया के चुनाव में अला से। लेकिन हम इतना जरूर कहब कि ई ठीक नहीं खे। एगो गरीब के लड़का अगर अपना मेहनत से, अपना ताकत से आगे बढ़त बाटे, इस समाज के सेवा खातिर अपन दिन रात एक कैले बाटे, तो आप लोग के ओकर सहयोग करे के चाहिए, ना कि ओकर टांग खींचे के चाहिए। अबे विद्यालय अगर नचना, नाचल गावल इतना बुरा बा, इतना खराब बाटे, तो फिर शिक्षा के स्थान पर तो एकर कोनो अस्तित्व ना रहे के चाहिए। विद्यालय से एकदम समाप्त कर देवे के चाहिए। चाहे भजन पर नाच, चाहे बॉलीवुड सॉन्ग पर नाच, चाहे भोजपुरी पर नाच, हर एक नाचे वाला तो नचनिए कहाई। फिर विद्यालय में बच्चा लोग के गवावल जाला, नचावल जाला, पढ़ावल जाला, सिखावल जाला। विद्यालय से ही ये चीज़ के खत्म कर दिया जाओ। अगर कला इतना बुरा बाटे, कला की इतना हीन दृष्टि से देखल जा सकत जाताटे, तो फिर एक विद्यालय से ही हटा दिया जाओ। ना कोनो बच्चा के बतावल जाओ कि नहीं, नाचना भी एक कला है, गाना भी एक कला है, तो फिर इसको एकदम हटा दिया जाए। ना बच्चा सब सुनिए, ना जनिए, और ना कि वो फील्ड में जाए आगे। आ ना ही अगर सही बटे तो फिर केहू के नचनिया कह के इतना अपमान का दृष्टि से कहे देखल जाता थे। एगो पढ़े वाला लड़का
मेहनत करके पढ़ाई करता थे तो ओकरा के बड़ा गर्व से पढ़वैया लोग कहला कि रे बहुत पढ़े में तेज हटे। आ वही जगह पर एगो कलाकार जो मेहनत करके उतना ऊंचाई पर जाता टे तो ओकरा के हीन भावना से देखल जाता टे, नचनिया ह बजनिया ह ऐसा संज्ञा दिहल जाता टे। हम तो पूछल चाहता नहीं कि जे कहत टे जो विरोधी बतिया के कह रहल बालो कि खेसारी नचनिया हमें बजनिया हमें, ओकरो पार्टी में कुछ ऐसा नचनिया बजनिया भरल बड़न, ओकरा से ओकर काहे नहीं आपत्ति, ओकरो ऊपर उंगली उठाओ तब हम मानी कि आप सही बानी। तो खाली खेसारी भैया गलत बड़े, उनके चुनाव लड़े के अधिकार नहीं खे, उनके समाज में अपन बात कहे के अधिकार नहीं खे, उनके सरकार में आवे के अधिकार नहीं खे। खैर छोड़ी, हमें मुद्दा पर ज़्यादा बात करे के नहीं चाहत, लेकिन बिहार के और वो खास करके छपरा विधानसभा की हम प्रत्येक आम नागरिक से निवेदन करतनी, हाथ जोड़ के प्रार्थना करतनी कि वो गरीब के बेटा आप लोग का सेवा खातिर अपन सब कुछ त्याग के, सब कुछ छोड़ के, उनकरा के पैसा के कमी नहीं खे, इंडस्ट्री में अच्छा भला कमाता रहन, लेकिन फिर भी सब कुछ त्याग के आप लोग का सेवा खातिर आप लोग का मैदान में उतरल बड़न, ये राजनीति के मैदान में उतरल बड़न। तो आप लोग उनकर सर पर जीत का सेहरा सजाई जा, अपना विधानसभा के विधायक बना के सम्मानित करी जा, और सगरी विरोधियन के मुंह पर एगो जोरदार तमाचा लगाई जा। आई जा, हम खेसारी भैया के सम्मान में, तेजस्वी भैया के सम्मान में, आए अपना लालू चाचा के सम्मान में उन लोगों को वादा के लेके एगो छोट गीत प्रस्तुत करतनी आप लोग के सामने, और आप लोग अपन प्यार बनोले रखब जा अपने छोट भाई पर। कि सुनाए भैया सुनाए बहिनी, कि सुनाए चाचा सुनाए चाची, कि सुनाए भैया सुनाए बहिनी, सुनाए चाचा सुनाए चाची, कर समर्थन झार के, कि अरे अब की खेसारी भैया अइले बदले खातिर बिहार के, अब की खेसारी भैया अइले अरे करे विकास बिहार के, अब की खेसारी भैया अइले। कि पहिला बवादा खत्म करी है बेरोजगारी, आ घर घर बिहार में होई नौकरी सरकारी। इ तेजस्वी भैया के पहला वादा बा कि अरे पहिला बवादा खत्म करी है बेरोजगारी, आ घर घर बिहार में होई नौकरी सरकारी। कि अरे सुनाए मामा सुनाए मामी, आ केहू ना केहू के करी गुलामी। कि अरे सुनाए मामा सुनाए मामी, अब ना केहू करी गुलामी, ओट कर ललकार के, अब की खेसारी भैया अइले बदले खातिर बिहार के, अब की खेसारी भैया अइले करे विकास बिहार के, अब की खेसारी भैया अइले।